पता नहीं कौन से भांग के नशा खा के बैठे। अब हमर यहाँ के युवा मन, जेमन अभी काम में जाथे प्लांट में, 10,000, 12,000, 15,000, ओकर ज्यादा मिलत हे का? तो हमर मन के नुकसान का होइस हे? जे हमन 90,000, 1 लाख के पेमेंट पावत रहेन, अब हमन ला कतना मिलत हे? 10,000, 12,000। छत्तीसगढ़िया मन भोकवा रहा हे, इमन एक साथ एक संग आवाज नहीं उठा सके। लेकिन ए दरी आगी लगे हे, ए दरी आगी लगे हे अउ कस के आगी लगे हे। अभी तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना इकर मन के खिलाफ में खड़े रहिस हे, लेकिन अब आम छत्तीसगढ़िया मन भी चाहे सोशल मीडिया के माध्यम से हो, चाहे सार्वजनिक जगह में हो, अपन आवाज ला बुलंद करना चालू कर दे हे। आने वाला समय में छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी जे काम ला करत हे, तेकर परिणाम आप ला बहुत जल्दी छत्तीसगढ़ के विधानसभा के सदन में छत्तीसगढ़िया वादी विधायक, छत्तीसगढ़िया नेता आप ला देखे बर मिलही। भिलाई नगर निगम में आप ला छत्तीसगढ़िया पार्षद, छत्तीसगढ़िया वादी पार्षद देखे बर आप ला बहुत जल्दी मिलही। आज ओला भी भगोड़ा घोषित करे गे। भगोड़ा मतलब जरूरी नहीं है कि वो छत्तीसगढ़ से या कोनो विशुद्ध रूप से भगोड़ा ही हो। भगोड़ा के चिन्हारी मतलब एक तरीके से आप इतिहास में जाओ देख सकते हो, जब भी कोई क्रांतिकारी सरकार के खिलाफ बागी होथे तो ओला हर बार भगोड़ा बोल के ओकर स्तर ला गिराए के प्रयास किए जाथे। लेकिन हमन ये सरकार के भगोड़ा जे मन कहाथे, एमे भी हमन क्रांतिकारी के छवि देखथन और हमर बघवा भैया के छवि देखथन। भगोड़ा बिल्कुल नहीं है, वो एक क्रांतिकारी, एक बघवा, एक शेर है, जेला मन धर नहीं सकतिस। तो हमन ला राजनीतिक पार्टी जोहार छत्तीसगढ़ पार्टी नहीं बनाए लगतिस, छत्तीसगढ़िया हितैषी संगठन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं बनाए लगतिस। एमन अपन अपन पार्टी में सिर्फ अपन पेट भरे बर, अपन आप ला आगू बढ़ाए बर सिर्फ काम बूता करत हे। अउ तो अउ मुश्किल से एक आध परसेंट छत्तीसगढ़िया मन आगू बढ़त होही, बाकी मन तो सिर्फ वहाँ पर छत्तीसगढ़िया मन के जो काम है ना, दरी उठाओ, नारा लगाओ, झूठा पतरी उठाओ, यही काम राष्ट्रीय पार्टी में रह गए हे। और बाकी उद्योग धंधा, बिजनेस, व्यापार सब दूसरा मन ला देवत हे। तो लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना भिलाई, वैशाली नगर विधानसभा हो चाहे वारा विधानसभा हो, लगातार बैठक करके छत्तीसगढ़िया मन ला जागरूक करत हे। आज उही विषय में हमन कोहका आर्य नगर वार्ड 12 में बैठका ले हन, जेमे महतारी मन सबो जिनिस ला समझिस हे और लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना साथ मिलके, जोहार छत्तीसगढ़ पार्टी साथ मिलके आगू के लड़ाई ला लड़े के किरिया खाइस हे।